शालू है। हाँ माँ। और कासण सारे इकट्ठे कर दिए के? कर दिए माँ। तू कासण मांज ले, झाड़ू तो मैं भी सरका दूँ बरण। ए माँ, तेरे पहले ही पैर में दर्द रवे है, फिर साने तू पैर पकड़ के बैठेगी। इब काढ दूँ बारी, 2 मिनट और फालतू सही। आए, बारिश का मौसम हो रहा शालू, ए तम गितवाड़ा में जाकर ना थोड़ी गोस्या की एक दो हेल भर ल्याओ बेटी, वो भीजेंगे सारे। जा तो कहूँ थी। ए माँ, गोसे की हेल तो मैं ले आऊंगी, जै आगे न सरक ले तो। बेबे चालांगे, अर तू आड़े खड़ी नू कही थी, दो भांडे धो ले। कोड पर चालेगी, राम का नहीं देख। ले दूध। दूध काढ ल्याया, उन्हें बाहर ले आया, तो मन्ने जाना पड़ेगा। बाहर तो आयो, गोबर तो ठाया यो। जावां हाँ बाबू, ठा आवांगे। ठीक से करे यो उसका। चाले, मौसम भी तो सरकाया। झाड़ू के। अरे, बहनों वाले सरकाया, उलटा के गेरो किसना? आराम तो बोल ले। आराम तो बोल ले। ए माँ, जावां सां, मौसम खराब होण लाग रहा है, खामखा बूंद आ जाएंगी। चाबी भर रखी है इसमें, तड़के तड़के आवे। वो तो तू जाणे। ना माँ, तन्ने सारा बेरा से, आराम ते कह दे यार, नू के जा सही बहू, तू भी चार बात सुना देगी। दूध नजर है भीतर। जाओ, लिकड़ो, मैं करूँ कुआड़े का, तुम जाओ। माए। हाँ। ये बात है, लंदन का आया। लंदन बरगा काम है माँ, भाई नौकरी लाग गया। अच्छा रे, नौकरी लाग गया? क्या में लाग गया? रेलवे में लाग गया माँ, क्लर्क के। अच्छा, फिर इतना बूढ़ा मुंह क्या कर रहा है? मैं तो भूल गई थी, थारा रिजल्ट आना था। आए, कितना जाना कि वो मीठा मुंह कर ल्यो। बाबू ने दे दे 500 रुपये, वो लिया होगा लाडू। भाई, मैं तने कहूँ था, ले चल लाडू, तै भी मानना कोनी किसे की। अरे लाडू भी ले आइयो, लाडुआं ने कुण नाटा है? लाडू बांट देंगे गाल में और अपने ते बनावांगे देसी घी का ताता ताता हलवा। हाँ माँ, जमा सही बात कही तने। फिर एक बात से, आपां तो सूजी का खा लेंगे, वो थारा बाबू बटोड़ा रे, वो तो बेसन का खागा। ए माँ, तो के बेसन बोल का बना देवांगे। तो हमने बेसन का ना भावे बेबे। तो दोनों बना देवांगे माँ। तो लाग जाओ ना, फिर क्या की बाट देखो सो। जमा खाण पर टूट रहे हैं, न्यू कोनी पूछा ना, अक भाई तेरी ड्यूटी कित आई है, ने कद जाना है? अरे पाछे हो जाएंगी सारी बात, या खुशी थोड़ी है के सरकारी नौकरी लाग गया है, कोई माड़ी बात से। थोड़ा सा टाइम है रात रात का, सवेरे तो जाना है वहाँ। हैं? और वो भी आंध्र प्रदेश। इतनी दूर है? कित सर? घणी दूर हमारे तो। अरे फिर? 3 दिन तो जान के लागेंगे उड़े। रोज नहीं आवा जाओगा? रोज कौन आने देगा माँ? ले, हाँ, आड़े लाग रहा हूँ मैं। एक बात बता। लुहानी तो रहे, सांझे आ जाया करूंगा घर ने। जब वो परदेस आंदा है, तो उड़े के नौकरी करेगा तू? नाम से माँ आंध्र प्रदेश है। अच्छा। एक बात है, अनपढ़ थी, अनपढ़ ही रहेगी। तो मन्ने के बेरा, यो न्यू बोला आंधा प्रदेश। हाँ। ये जब सारे आंधे हो जाएंगे, तो उड़े के नौकरी करोगे? मैं तो न्यू कहूँ। हाँ, वो आंधे उठे पकड़ पकड़ के चलाऊंगा उन्हें, ठीक से, आ जाओ तो हमने जगह दिखाऊंगा। अच्छा, ठीक से, तड़के जाना है ना, रात बहुत लंबी पड़ी से, अपनी तैयारी कर लिए और चले आ जाइए। पर ईब तो खुशी मना लेण दे, ईब क्या ना बेगन खाड़े कर रहा, तेरे बाबू ने बता दी रहा है? ना बाबू, कोना बता जाइए एक बार। आजा। ये वो खेत में चल जाएगा। अरे घेर में पाओगा। हे भगवान, चलो, या तो बढ़िया सुन ली, मेरा बेटा रेल में लाग गया, हैं, इब तो सारा कुणबा ने रेल में बैठा होगा। और मैं बेरा कौन सा गाना गाऊंगी, मैं तो रेल में बैठ के जाऊं मेरी माँ, मेरा बेटा लेके जावेगा, मैं तो रेल में बैठ के। इब हलवा बना लियो तो गाजी ता। ले भाई, सोवां ठाठ से। अरे सोगी के? किस तरह नींद आ जा दोपहर में भी तने? तो एकली के गिद्दे घालूं आड़े, न्यू बता तू। रोटी खा के लेट गई, आंख लाग बड़ा काम है भाई। क्यों, तेरे घर का क्यों सुलटाया ना? के करूं? घर आला सुलटा और किमें सोई इतना। सुना कम, सही बोल। न्यू कहूं किमें घर आला सुलटा ले रे। तो घर आला तो मैं ही करूंगी, तेरे बता के दिक्कत है बात की। करे तो तू है और के मैं करूंगा? तो इसका मतलब तन्ने तो उसाण कोनी यार, मन्ने दो घड़िया उसाण आ जा, तो तेरा सुहाण कोनी। काम धंधा करके यार जित सोई थी, ये बता के चाहिए तन्ने? के चाहिए? चाहिए, एक चाह चाहिए, एक। आज इतनी बड़ी खुशखबरी सुन के आया हूँ। खुशखबरी? हाँ। तावड़ कर तो सुना फिर। नरसिंह का छोरा लग गया अशोक नौकरी। दिन घड़ी दिन भाग, बहुत अच्छी बात। लोगां का ही लागेंगे। और लोगां नाम की हाथ जोड़ी जाइए। ए भगवान, मैं तो पहली ही न्यू सोचूं थी, इस आदमी वर्गा कोई बिरला ही मिलता होगा। अर तू तो उसा ए लिकड़्या। तन्ने के जाड्डा में बारणा थोड़ी बांधू हूँ मैं। देखिए तू, हाड पै चामड़ी भी आंदी हो। न्यू बड़ बड़ के हो रहा तू, हैं? बड़ बड़ की कोनी, हाँ। न्योरे काट लिए उसके, हैं? किसके? ओ टिंगर का। नौकरी कर्म की मिले, तू को कप्तान लग गया ने? टिंगर का। तू लग जा रे, छोरे लग जा रे। पहले बखत में तो इतनी नौकरी कोनी थी, ये तो नौकरी नौकरी पड़ी है, पढ़े सैं वो लग गए हैं। मैं बताऊं स्याणा, तू तो खामखा आंख्यां मार रह्या है, नौकरी मिल्या करे किस्मत की। अर रही दूसरी बात, इसने छोटा कदे खेत में जा, कदे तू फलाणी जगह जा, जक तन्ने भी कोनी ने, के रा पढ़ लिख के यो भी लाग जा रे। जा कित रह्या है वो? वो कित के जा रह्या है, मैं इसने लेके जा रह्या खेत में, चरा के ल्यावैगा तो अपन काम तो यही सिखाए, न्यू बताओ। मन्ने कोनी सिखाए? तो उसके कर्मां ने सिखाए। इब कर्म स्कूल में जाणा तो कोनी करया उसने। मेरी सुणे, जो पड़ोसिया बालक नौकरी लाग जा ने, तो आपां ने भी खुशी मनाणी चाहिए। अपणे यो होया ने, यो के अपणा छोरा, जदे मेरी बेबे ने बेरा पाट्या अर कड़े हिसार रहती वा, उसने 5 किलो रसगुल्ले बांटे थे, बोले, "बेबे का छोरा हो गया।" उसके सुहाण होई जिद बांटे ने, अर तू देख के करे है, चाह ने भी नाट गया। अच्छा। ए क्यों सत्यानाशी। इसका मतलब यो होया, अशोक का मेरे दुख सै। अरे मेरे दुख कोनी, मेरे तो दुख इस बात का है, जब पढ़ ले ना तो आज आपणे भी नौकरी पर पावर। दुख या प्यार तै बतलाण की बात थी, तू न्यू कह दे स्याणी, अशोक नौकरी लाग गया अर उसके सेती पढ़्या करदा। जे अपणला पढ़्या नहीं तो अपणला भी लाग जा। तू तो न्यू कह पड़ोसियां के लाग गए, तू खुशी मनावै सै। सेती कोनी, पहली पढ़ण लाग गया था अशोक तो। ठीक, अशोक तो बड्डा है यो। तो कहण का मतलब कोई यो 20 साल बड्डा ने, तै कै साल बड्डा है? मेरे तै 4 साल छोटा है। फिर वा बात तो ले ठीक सै। छोड़ के आवा नहीं वे। अच्छा, इसमें छोड़ के आने वाली कौन सी बात होगी? बात बतला कर सुथरे ढाल की ले, मैं बताऊं। नौकरी लग गई ना तो मैं तो खुशी मनाऊंगी, और किसे बहू आ जाए तो राजी होंगी, और किसे पोता हो जाएगा तो राजी होंगी। और तेरे तो माथा तोड़ी पड़ जा है, जाने उनका सुथरी बात क्यों होई। किसे ने देख के खुश रहा करे, अपने अपने नसीब सेती ल्यावे सैं, कदे न्यू जानदा हो। इब अपणे यो टूटेड़ी छानड़ी सै, आपां ने कोठी लाग सै। इस बात का बेरा आपां ने, वे कोठी आपां ने कोनी दे। तो न्यू ला ले, तेरे भाई के हो गया सुथरी छाया। कहणे में तो न्यू ही आओगी, भाई मेरे भाई नरसी के कोठी रही। और कोई नौकरी का जिक्र करे तो न्यू कह, मेरे भाई आला छोरा लाग रहा, मेरा ना लाग्या तो के बात होगी? तू ही नाना पीसी जा बिना काम का। तन्ने 30 साल हो गए इस घर में आई ने, हैं? आज ताईं तन्ने है ना मेरे दिमाग का कोनी बेरा पट्या। अरे मैं मजाक करूँ ना तो भी तू किते की अर किते ठा के ना टेक दे है बात ने, हैं? ठीक कही है किसे स्याणा माणस ने, म्हारा तो ब्याह भी मुकदमा लागे है। मन्ने को मुकदमा लागदा ने, तै तो चिड़ांदला है कदे का। के सुभा समझूं थी तेरा? तेरा दांदला खसम का, रोंदा है बेरा ने, हंसदा है बेरा ने। मन्ने तो समझ में आई कोनी सै स्याणा। चलो ठीक सै ले। हाँ। और क्या तेरे समझ में करे? क्यों? और के? आज ताईं ये ना समझ में आई, तो इब आगे आओ भी कहेगी। तो सुभा का के समझ में आओ, पल में बदलनी है, बता तू। इब ताईं तो और ढाल बोला था, फिर राजी हो गया। इब तू जमा ए उनका ए बन गया। न्यू कोनी आई समझ में मेरे। अच्छा। हाँ। चलो ठीक सै। खुशी मनाओगा कि रोओगा, कर्मां ने वे। मैं क्यों रोऊंगा कर्मां ने? छोरे नौकरी लाग गई पड़ोसी। बड़ी अच्छी बात सै। ओहो। और लागदा भला, हैं? चलो कोई बात कोनी, म्हारा ना लग गया तो भाई का तो लग गया। और इसके न्यू हो रही है, खुशी मनाओगा। खुशी क्यों कोनी मनाऊंगा, लाडू बांटूंगा। ना तड़के तो चले जाओगे, ये बीच फोन में बड़ रहे, के आ रहा है इसा? ट्रेन देखूं सवेरे कितने बजे है, मन्ने चाह कोनी सा। टिकट बुक ना करवाई है बे? और तत्काल में करके दे, अब मिनट में सब किमे हो जाएगा। आड़े थारी खुशी कोना बढ़ रही ने। ऑनलाइन सिस्टम जाता हुआ है, ताकि एडवांस में भाई बुक वाक आगे सारी सुविधा हो जा। चल्या जांगा न्यू पड़ रड़के। अर एक बात और कहूँ हूँ, कदे इस गोबर बारी में लागी रह, तेरी भी तैयारी कर लिए। हमें लाग गई नौकरी, हो रही है तैयारी, तेरी घर का काम कौन करेगा? तीन तीन डांगर बांध राखे धार आले, हैं? अर खेत का भी हो जा सै। फिर? बाड़ बटोड़ा का भी करना हो है। टेम सर ना सारे काम होया करे हैं। जी डांगरां टेम हो, डांगरां करे, घर का टेम हो, जी घर आला करे, और जब बाकी टेम बचे ना, उसमें पढ़ना चाहिए उसमें माणस ने। सोऊं ना, उसमें पढ़ने लग जा। हाँ, बस सोऊं ना, यो ही आगे पाछे रहे है। बस तू तो सो ले। अरे, माणस ने कामयाब होण खातर ने बेरा कोनी के के करना पड़े है। और उस तो सब तै बड़ी बला उसकी के हो है? नींद। मैं नाटती कोन्या अक मैं कामयाब ना हूँ, मैं तो बस इतनी कहूँ, तमें नौकरी मिल गई, ठीक सै, तम बाहर कमाओगे, मैं माँ के लाडै रह के घर का काम कर लूँगी। पढ़ाई लिखाई करवा ली ने, ये फार्म भरूँ या तो जरूरी कोन्या। हाँ, बस माँ के गेली काम कर लूँगी मैं। यो खर्चा नहीं लगाया था के? इतना 2 साल हो गए कोचिंग लेण चाहनी। तो मैं तो जब भी नाटूं थी, तमने जिद करी थी, मैं पढ़ूँ, तू भी गेल पढ़। पहले मैं ज्यादा पढ़ा करती, मैं लेट तक जाग्या करती, पढ़ा करती, मेरे सहारे तम भी किताबां बैठे रहा करते। ठीक सै, तम हो गए कामयाब। आदमी गेल लुगाई कामयाब होया करे। हाँ, तो फिर मेरे गेल तू भी नौकरी ला के दिखा ना, रीस करनी चाहिए, रीस। चल ठीक है। ठीक है, था भैया। के कहूँ था? अच्छा, तम भी इकट्ठे कर राखे हो के? आड़े मीटिंग बिठाओगे आज ये? न्यू कहूँ, मैं सवेरे चल्या जाऊंगा। अर कदे आड़े गेल तै गलियां म्ह हांडी जा, वो धींग हो रहा है, ब्याह ठा राख्या है। तो तैयारी करण लाग रहा भाई। क्यां की तैयारी करे है? अरे सुत्या उठा तू, आज कै बजे उठा था? 8 बजे। हैं? रेस मार आया। देवर, इनका ज्वाइनिंग लेटर तो के आ गया, ये तो अभी बांस का मारेंगे। भाभी, भाई बात तो ठीक है कह सै, मेरे फायदे की है कहे। देख, मैं पेट भीतर नै कर गया अर तेरे लिकड़न लाग रहा है। सवेरे 4 बजे उठ्या कर, जिम में चल जाया कर। ठीक सै भाई, तड़कै चल्या जाया करूँगा। आधी रात हो री, पढ़ लेण दे बेचारे नै। आड़ै बैठा लिया तन्नै बुला के, कर लेगा वो तैयारी, उसनै भी दिखा अपना फ्यूचर। अच्छा, फोन करूंगा जी, फोन भी कोन ठावैगा। हम बे, देवर, सवेरे बखत भी उठना है, ट्रेन में छोड़ के आना है स्टेशन तक। और उल्टी ना सोचिए ना, जिम में जाना है, जिमण कोन जाना। कह दी भाई, फोन करके भाभी बूझ लिए तू बस। हाँ। तड़के जांदे जांदे मेरे फार्म भरवाइए, ठीक सै, वैकेंसी लिकड़ी बतावें। सर खा राख्या है। ये एक बात बताऊं, ये तो सर खा राख्या है। अच्छी इसकी लिकड़ रही है। हाँ। ठीक सै भाभी, चाल पड़िए ले। मैं के चाल पड़ूं, मैं साइन करके दे दूँ, तू वही लीजिए। ठीक सै, भरवाइए, मेरे को हांड्या जा ना लक लक करते। ठीक सै भाई। या कोन जा किते भी, इस घर तै बाहर दे। तो पासपोर्ट साइज फोटो दे दूंगी और साइन दे दूंगी, और क्या चाहिएगा? फोटो देके रिश्ता करवाओगे? ये तन्नै भाई उल्टी बात चाहिए। फोटो दे दूंगी। मेरी सुन ले भाई, आधी रात हो री, सो जाइए। ठीक सै। सुबह बखत तो उठना है तन्नै। हाँ, और तू भी तावला उठ लिए, मन्नै छोड़िए बस स्टैंड ताईं। ठीक सै। पढ़ लूंगी मैं। अरे मन्नै छोड़ के ना जाओ, नू कि पढ़ेंगे कि ना पढ़ेंगे। घणी दाब तै भी कोनी कहंदा मैं, ठीक सै? तू भी मनमानी करया करे है, और इसा धक्का मन्नै ना कर राख्या है, जितना माँ नै कर राख्या है। ना, माँ तो बेचारी किमे ना कहे, और मेरी चिंता तो माँ की है बस। क्यों, ये बूढ़े हाड होंदे जावें हैं, और हम अपनी पढ़ाई में उलझे रहां हां, आधा काम बेचारी नै खुद नै करना पड़े है। बेशक आधा काम करना पड़ जा, माँ तो काम सारा कर दे, जब तम ठीक ठाक सारी सुथरी ढाल नौकरी लग जाओ तो। ले कोशिश करां, ठीक है। नहीं बेटा, ना करड़ा काम है इनका भी, म्हैसां का भी। वो तेरी करे, या उरे लाग रही सै, मैं रोटियां की बाट देखूं। सुणै सै के? हाँ। बंधाया कोनी सी बदर ने? इब आई सूं, तोड़न लाग रही हूँ। अरे तो ईब तो आई सै, मैं तड़के ही गया था। फिर? दोपहर हो गया, मैंने सोचा रोटी खा के आवांगे घर ने। ये छतरी नै ठाए हांडे जाइए, रोटी खा के आवांगे। छतरी तो कोई बारिश आ जा स्याणी, घाम हो जा, पाली नै चाहिए करे छतरी। पाली बण्या रही है, दे अशोक, सरकारी नौकरी लाग गया रेलवे में। अशोक? हाँ। फिर कौन सी बड़ी बात है? अच्छा, बड़ी बात क्यों ना? रेलवे में लाग गया है, बातां तै नौकरी मिल रही है। बातां तै कोन मिलदी ने, उसका थोबड़ा इसा सै, रेल डाटण बरगा। तेरा रे, तेरा किस बरगा है? मेरा छांटवां छोरा सूं गाम में। छांटवां, जब तो भैंस चराता हांडे है, छांटवां सूं। इस तन्नै मैं सूं ही लागे सै। वो काटड़ी सै ने 1.5 लाख रुपया दिया था आज। दूं कोनी मखो 2 लाख बिना। एक 50,000 रुपया की नौकरी लाग गया तो इसका बड्डे में होगी। नौकरी तो नौकरी हो है, ठीक? कह दी गछड़ देने, नौकरी लाग गया। किमे कोनी होवे, जे नौकरी में लागूं हार ने, तो 5 साल पहले लाग जा, न्योरा काढ़ा था, मन्नै लाग गया कोनी मैं। हाँ, लाग जाए 5 साल पहला तू, नू कह देना मन्नै जगह कोनी थी किते, डांगरां तै न्यारा काम ना था। जे मैं नौकरी लाग जा ने, तो तन्नै जगह कोनी थी, कुंवारी हांडा रे। क्यों, मेरे में के कमी, कुंवारी हांडूं मैं? क्यों, कमी कमी सै। क्यों, क्यां की कमी है, बताइए? मैं नौकरी लाग जा रे। हाँ। मेरे सिवाय तन्नै कोई ब्याहणिया कोन था। अच्छा। हाँ, अर यो डांगरां का तन्नै उसमें शौक सै मेरा। यो बड़ा शौक पड़ा तन्नै। कोई ढंग का शौक क्यों ना पाला? आप तो डांगरां में डांगर होया रहा है, मेरे और गोबर में दबा रखे हैं। अच्छा। अच्छा। तू बणा रे कर्नल है, ये बरोटियां बांध ले, ठुआ ले चालू, और टूक घाल दे जाके ने। ठीक सै, दो चार और चढ़ा लूं। वा उड़ै बुढ़ली दुखी हो रही होगी। बढ़िया से बांध ले ने। चाल, आऊं, मेरे पीछे पीछे चालेगा। ठुआ के कोन ले चालूं, इतना ले चलेगी? ले जाएंगी तो का जमा चाह रही। तो बड़ी बेशरम लुगाई। क्या खातर बुलाया था? वो बहू भेजी बोलण खातर। के हो गया इसा? मैं क्यां नै बुलाऊं थी, मेरे आगे तो इस बहू नै बताई, अशोक नहीं गया इब? हाँ। तो न्यू कह के गया है कि या पेपर नहीं दे के आई थी। हाँ, हाँ, शालू, हाँ। वो पुलिस आला, तो इब वो उसका फिजिकल फाजिकल के होया करे, वो आण नै हो रहा है, उसकी तारीख आण नै हो रही है। पता इस बहू नै भी नौकरी लवा देगा। तो ठीक सै बावली, फेर पढ़ी लिखी का फायदा के होया? क्या खातर पढ़ाई थी फिर? ना तो ये गोबर बुहारी सारी इन करे सै, वो खर्चा ला रखा है। तू बावला हो गया? अरे बहू घर का काम करया करे। न्यू थोड़ी ना है अक छोरा लग गया, इब बहू ने भी लगवा दो। और बहू तो बढ़िया सरकारी नौकरी तो घर ने जितनी लाग जाए उतनी है थोड़ी सबावड़ी। तू ना लग गया? बस पढ़े कोन्या रहा था ना, मैं भी लाग जाऊं किते न किते। तेरी अनपढ़ आली बात क्यों करे है, तो पढ़ ना रहा था तो। अरे घर में बहू बेटी तो चाहिए सेवा पाणी करण ने। इब छोरा है, तड़के कल ने सोनू लाग जाएगा, एले दोनों छोरे बाहर चले जाएंगे, इब म्हारे धोरे ये बहू रह जाएंगी। तो न्यू पढ़ाण लाग रहा हूँ के? लगाण खातर लाग रहा हूँ मैं भी। अच्छा है, चारों लाग जाएंगे तो सुथरा काम हो जाएगा घर का। तू लाग रहा है बावली बात करण, तेरा समझ में तो किमे आवे कोन्या। तन्ने तो बस लोगां की पड़ी सै, तो लोग मन्ने न्यू कहेंगे, "अरे भाई नरसिंह, तेरे सारे बालक लाग रहे हैं।" तेरे समझ में ना आंदी, आ जाएगी तेरे समझ में। मेरे कोन्या समझ में आंदी जब, ठीक है। बाबू, वो तो माँ भी ठीक कह री। मैं बताऊँ, ये माँ बेचारी इतनी बूढ़ी न्यारी होगी, गोड्डे में मेरा दर्द रहे, हम नौकरी के पीछे भाजांगे, कौन काम करेगा? इब तो उनकी बैठ के सेवा करवाने की उम्र है। क्या ना? सारे बावले हो रहे सो के? बड़ी मसे मिले सरकारी नौकरी। बेबे, यो सेवा ना करण दे, सेवा खातर तो यो और लिया आवेगा, हैं? नौकरानी ला लेगा। बता, सेवा का के है? पैसे होने चाहिए, जरूरत है। इसका बैंक भर जाओ, क्यूकरे? चाहे सारे लाग जाओ, चाहे मैं किते लागती हूँ तो मन्ने भी लवा दियो। माँ, काम वाली चाहे कहे लगा लियो, फिर बहू और खुद के काम करने जितनी होड़ थोड़ी हो। तो अक्कल कुण देओ बेटी? और बड़े, मैं तो न्यू कहूँ, जितना लंबा सै ना, दिमाग गोड्डा में है तेरा। दे रखी बेटा, अपनी प्रैक्टिस चालू रख तू तेरी। अपनी वहाँ खूब बात कर लिया कर, वो आओगा के थोड़ा वो बोल रहा फिजिकल फाजिकल के, आज की डेट आओ, मेरे तो बता हो दिए। खूब बात है। ले, इस हफ्ते से, हैं? ए क्यों जान गेड़ा आ रहा सोनू ने ले जाया कर ग्राउंड में। जाया करा बाबू, मेरा सोनू ही जा। ए, क्या होता? आई ग्राउंड में जाया कर तू? मैं जाऊं तो घेर में जाऊं, जाते नहीं दोनों देवर भाभी। तो घेर में तो तन्नू क्या करा, हम तो घेर का कर काम। गोबर घेर के फिर ग्राउंड के चक्कर कितनी दूर है। उस टाइम पे उठता भी कोनी, हम जाते बखत जाया करा, लोग उठे तेरे तो मार लिया। देख ले कितनी स्याणी बहू। ठीक सै बेटा, तू अपना करे जा प्रैक्टिस। इसकी तो मैं बे बे करने की आदत साफ कर ली, काम धंधा हो जाएगा आप। तुम अपनी तैयारी रखो बस। तैयारी रखो, मत ना सिर पर तो पानी न जान दे। बावले, तन्ने ना बेरा है, ये नौकरी लाग जाएंगी ना, या जिसी इज्जत सै ना, उसी भी ना रहेगी, ठीक है? तो नौकरी करके सवेरे जाएंगी, शाम ने आ जाएंगी, तेरे बता के आगे का है, थोड़ा मोटा काम से कर लिए, डांगरा बेच दूंगा, सुसरे ना होगा तो। वो छोरे की तरिया आ जाएंगी रोज, वो आंधे आले परदेस में पड़्या है। हाँ, तो कोई ना, कि एक आधे ही बाहर ना आ जाए, के पटमेली पड़गी तो इसमें। सारे आगे बाहर ना आएगी तो और तो के करा गाड़ है? हाँ, देखी जाएगी नौकरी तो आ जाएंगे ना। हाँ, सरकारी नौकरी सै भाई। करना मत तो लिकड़ा कोने, मन्ने बुलाया तो नहीं था, मखा लेके मैं हाल बतावेगा। और यो तो दूना, यो तो तैयार बैठा है। तेरे 10-5 छोरे और हो ना, तो तू सारे ने नौकरी लवावे। तू नहीं अपनी अर्थी ते भी रख कोई से ना, अक बखत प कंधा देना आ जा कोई, ठीक है? बाकी मेरी बात भूंडी लागे है तने। तेरे ते कितनी ये वो कहा करे ना, भैंस का आगे चाहे कितनी बीन बजा ले, सासू दूध देगी जी दे देगी, इतना ना करे कि मैं भी तेरे आगे कितनी समझा ले थे। समझा ले थे, समझा ली कितनी है मेरे आगे तो। क्यों गे माँ? ए, चा खिंड गी। हाथ जलवा लिया के? ना किमे ना जला, ठा ले जा इसने। बर्फ लेके दूं? नहीं, ये ले जा इसने। हाँ, तू भी बिरन के करी जा, ध्यान कड़े रहता रहा। मेरा ध्यान तब कर दिया इसी तीसी मेरे ध्यान की। या बहू चली जाएगी, हैं, वा एक रह जाएगी। Our new कहा करे, दो है मत एक जनी तो सेवा कर दे, मन्ने तो अपनी आगे ते दिखा है, यो बैरी सा ना यो, यो मेरा कदे तो ये दुश्मन है, आज तो नया कोना, पहला तो इसकी माँ रांड ने मेरे पंजे नहीं लागण दिए, अर इब यो बैरी है ना, मेरे बहू आगे ला पंजे नहीं लागण दे। देख किसी खाई, रांड हो जाए तो 3000 रुपये मिल, के टोटा है, न्यू बता दो कोई। ऊ भी मैं प्लास्टिक की चूड़ी पहरे हांडू हूँ, जाए तो कांच की ना पहरती मैं, बैरी मन का कोन्या। सुणे के? के बात होगी? ज्वाइनिंग आ गई मेरी भी। के हो गया? खुश कोनी होया तू? खुश होने की बात से यार। कड़ा महाराष्ट्र पुलिस के फार्म भरे से, हरियाणा पुलिस के भर लेंदी। हरियाणा पुलिस के भी भरे थे मन्ने तो, जिसमें नंबर पड़ गया, वा बड़ी बात है ना। चाहे कितने कितनी दूर ड्यूटी करेगी? तो के हो गया, कर लूंगी। नौकरी मिलनी चाहिए, चाहे उरे मिले अपने और चाहे किते बाहर किते मिले। तो ओड़े एकली क्यूकर रहेगी तू? रहने क्यों रहा, दुनिया ड्यूटी करे, दुनिया रह है। और अपन तो कमा के खाना है। मेरा तो कोनी पसंद है नौकरी। तो के पसंद है तेरै? उरै मिलै कोनी नौकरी अपणा हरियाणा में, अर बाहर किते मिलै है, उड़ै तू करण दिए ना। तो इब्बे के उम्र लिकड़ गई, और कोशिश कर ले। ना, मैं तो यही करूंगी, नौकरी मिल गई, वा ए बहुत बड़ी बात है मेरे खातर तो। ठीक सै, तेरी मर्जी है, बाकी मैं भी फिर महाराष्ट्र पुलिस के भरूंगा फार्म। तो भर ले, कौन नाटै है? बढ़िया बात सै, तेरा भी नंबर पड़ गया तो कट्ठे रह लेवांगे अपणे। देखो ले, भगवान सुणेगा। खुश हो जा, या भुंडा मुंह ना बणावै। अर जा मिठाई लिया किमे। हरियाणा पुलिस में लागो और ना जिद ल्याऊं और मिठाई तो। नौकरी तै मतलब होगा आपां नै तो, नौकरी मिलेगी। तन्नै तो हरियाणा पुलिस का रट्टा ला राख्या है, या कौन सी बात होई? छोटी सोच ना रख अपणी। छोटी सोच कोनी स्याणी मेरी, फिर घर नै कौन संभालेगा? माँ बाप की भी सेवा करनी है। घर नै कौन ठा के ले जा था? अर रही माँ बाप की सेवा की बात, तो माँ बाबू के खाट में बैठ गए, अर तेरी भाभी रही रे। भाभी तन्नै बेरा ना, सवेरे कोचिंग पर जा, सांझ नै आवै सै, उसनै पढ़ाई तै फुर्सत ना है। हाँ, तो फिर नौकरी तो करणी ए पड़ेगी। अरे इसे माँ बाबू के टूट ना रहे, इब तो हाथ पैर चालैं उनके, करै हैं काम। ठीक सै, कद जाणा है, कद की है ज्वाइनिंग? ज्वाइनिंग बस 2-4 दिन में जांगे। तो छोड़ आऊंगा मैं तन्नै। ठीक है तो। बता दे माँ नै। मिठाई का डब्बा लिया तू पहला। ले आऊं सूं। ओहो, हाँ रे सोमबीर, न्यू क्यूकर होई रे? न्यू के बणी वा, उसमें कपास में लाइन बदला था। अच्छा। अर वा लास्ट वाली नोजल सै ना, उसमें रेत भर ज्या सै। वा तो भर आई है बेटा। उसने वा ऊपर ने ठा दी, ऊपर 11,000 की लाइन थी। ओहो। अर मैं भी 2 किल्ला परे था, न्यू छोरा रंध गया सारा। हे भगवान, के कोई कोन था बेटा? बिजली का कन रोंग रोंग करना होते। बिजली का कन कौन आवे? अर बिजली का कन्ने तो कोनी आवे ने, वो मरे पाछे भी सारा घर का खड़्या रहा, कोई भी लोग कोन लाग्या। हे भगवान, देख किसी दुनिया होई है। अरे पहली इसा हो जांदा, कोई ठोकर लाग के पड़ जांदा ने, तो भी 20 माणस न्यू जम जांदे, अरे तेरे लागी तो नहीं सै, लागी तो नहीं सै। अरे देख के बखत आया सै, माणस ने माणस देख के राजी कोनी। जमाना दूसरा था माँ, जिद किमे ऊपर आपत्ति कोनी आया करदी। अर इब किमे कोई हाथ लगा दे ने, तो भी मेडिकल हो, तो उसका वो ये फिंगरप्रिंट आ जाए सै। अरे, यो के कानून चलाया सै यो? माड़ा है नहीं हो। तो न्यू बता, सड़क पर कोई पड़ जा टाबर और उसने ठावे नहीं, वो तड़प तड़प के मर जाए, फिर तो ठाणा चाहिए। न्यू कहा करे, वो तो जीवंदा सै, और उसने भी जिवाण की कोशिश करनी चाहिए, पकड़े जा भाई, फिर देखी जागी। बेटा, मैं तो या बात कहूँ सूं, जे इसा कोई देख भी ले ने, तो तू बेटा नाक की काट के ना जाइए तू। वो मदद करिए मेरा बेटा, भगवान सै। न्यू कहा कर, इसके घर है ना देर सै अंधेर कोनी। अगर तू जान किसी की बचाओगा ना, तो भगवान तन्ने मरण कोन दे बेटा। तो इसी इसी घटना बोली जगह हूँ सै, रोड पर आदमी तड़फी जा सै। अरे बहुत भला छोरा था। न्यू जुम जा सै देश। वो तमाशगर, और फिर वो वीडियो न्यारी बनाओ सै, बेहूदे देख। उसकी तो जान चली जा, के किस माँ का लाल जा सै, किन भाण का भाई चल्या जा सै, और लोग वीडियो बना बना के यूट्यूब पे गेरे हैं, न्यू सोचे म्हारे दो आने आवे हैं। हे भगवान, या दुनिया तो जम्मा खत्म होण नै हो रही सै, माणस की कोई इज्जत कोन रही बेटा। और उसका तो माँ एक था वो। भाई एक और दो, माँ के तो चाहे 20 बेटे हो तो भी प्यारे लागे माँ ने तो। भाई प्यारे तो लागे मन्ने, फिर भी फर्क हो सी, उसका तो घर उजड़ गया। हे मालिक, तन के करिया? न्यू कहा करे सुख भी चाल रहा है बिजली का, और दुख भी चाल रहा है। ये पाणी न्यू कहा करे फुहारा तो ला लो के ने, और हांडिया बाहर रुका था। भाई के करेंगे वो, देख टाबर भी याने याने। जिसा सुख सै ने, मेरे हिसाब से तो मेरे दादो वाला टाइम था ने, जो पाणी काढ़ के पिया करता, घणा बढ़िया टाइम था। अरे काढ़ के, अरे मैं बताऊं, मेरे विचार में तो सुख कदे को था ना भाई, जिद न्यू सै बरस्या करता तो दानिये हो जांदे। जदों तिसाए मरया करते, भूखे मरया करते। इतनी हारी बीमारी तो कोन थी। या तो सही हारी बीमारी, जिसे सुख सै इसे दुख चाल गए। इब ये साधन है, कीड़ी का नाला ही जो चालने सै, म्हारे बरगा टाइम पर कोई बीमार सीमार हो जाता, साधन कोनी मिल्या करता। अरे इब ये साधन है, भीड़ भीड़ मरण लग गए। रोड ने लिख राखी सै, भगवान ने कोन लिख राखी बेटा, बंदा है नहीं, वो भगवान ते बड़ा होण नै हो रहा है। रोड के ऊपर आदमी तो लिकड़िया कोन जा। अर फिर न्यू कह बोल्यो, दाणा कोनी होंदा। हाँ रे। न्यू सोचूं सै। ये भाई, कड़े लेके, ब्याणी लेके सै? ब्याणी तो ले तो जित जांगा ना माँ, पुलिस आओगी, फिर गाड़ी आओगी, एम्बुलेंस, घंटा में आओगी, 2 घंटा में आओगी, जित जाके ले जांगा। अरे बेटा, तावड़ करके ले जाए तो क्या वो जी जा। भाई। घंटा घंटा उरे रखेंगे तो थोड़ा बहुत सांस वो खत्म हो जाएगा छोरा। भाई, हो सके सै किमे कड़े तड़फदा हो तो भाई, कहीं का भाग का बच जा, मणी वो जमाए, मैं तो मत जा सूं, मेरा तो जा बेटा जा, इस तरह जगह में घर का ना देख्या कर, अगले का देख्या करो बेटा, जिसकी जिंदगी बच जाए ने, तो न्यू कहा बहुत बड़ा धर्म सै। ठीक। जा तावड़ करके। हे भगवान, देख तो के बणी बेचारा, छोटे छोटे बालक सै, माँ सै, वा दुखां तै पाल्या था, और के आके लग गई बहू छोटी सी सै। हे मालिक, तेरी लीला तू ही जाणे। ठीक सै तो माँ, चालूं मैं फिर, हैं? हाँ बेबे, जाओ। नू माड़ा मन करके ना भेजे मन्ने, खुशी खुशी विदा कर। ले, बैग ले, इसमें है ना वो घी रख राख्या सै मन्ने, वो तो कागज लगा दिया था कोना खिंडे, फिर भी ध्यान राखिए। ठीक सै बेबे, तू भी ध्यान राखिए घर का, हैं? मैं तो ध्यान रखूंगी। मेरी बात सुन ले, एक तो नरमाई बरतनी है उड़े जाके, और जो भी सीनियर हो ना, तेरे में छो घणा सै, अपणे ने कंट्रोल में राखिए। क्यों भाई माँ, देख नू कह्या गया, बोले हाँ जी की नौकरी और ना जी का घर। कोई ठीक सै ना, चिंता ना करो तुम। फोन करती रहिए। करूँगी। या देख ना माँ मुंह बना रही है, बता नू कुकर चली जाऊंगी मैं। माँ। इसी मैं उड़े जाके बसदी कोनी, आड़े आती रहूंगी मिलण खातर थारे ते। कदे, कद आती रहेगी? महीने में जरूर आऊंगी। ए माँ। जुकर वो अशोक आवे है मिलण, हैं? मेरी बात न्यू तू आवेगी, तड़के या चली जाएगी। न्यू करिए बेटी, एक काम तो कर दिए, जाए पाछे नोटां की बोरी भेज दिए, उन गेल्या बतला लिया करूंगी। ठीक है। तन्ने तो राजी, देखिए, तन्ने तो राजी होना चाहिए, इसके बालक के राजी होण लाग, के राजी होना चाहिए। अरे घर में बालक हांडते फिरते अच्छे लागे, बूढ़ा बूढ़ी की सेवा होती अच्छी लागे। तो घर में रही हर सालू। ये तड़के बेबे का भी आ जाएगा, तड़के बेबे भी चली जाएगी। ये तेरे ते बैग इसने पकड़ाया है, इस ते बैग मैं पकड़ाऊंगी। मेरी बात सुन, ये भी इसने मेहनत करी, नौकरी मिल गई भगवान की दया ते। ये तम रो, जाते नहीं उड़ते कर रोंदी जागी फिर। मन्ने भी बालक पाले जे, मन्ने भी बहुत मेहनत करी है। देख। मैं भी बहुत रोई हूँ। नाट जाते पहले ने, हम तो सारे कवां थे, रहने दो। फिर तेरे बाप का बैंक बैलेंस ना भरेगा ना, मेरे नाट्या तो के हो है, मेरे नाट्या तो यो घर थोड़ी ना चल रहा है। उन्हें घणा रुपया चाहिए, दुनिया न्यू कहेगी, "ओ हो, नरसिंह धोरे तो नरा रुपया है।" फिर तेरा बाबू आड़े ब्याज पर दी जागा, तम कमाई जाइयो, इसका घर भरी जागा, बड्डी कोठी बनेगी म्हारे, नौकर चाकर काम करेंगे। बस के होगा, माँ ने उसके बालक तो ना दिखे, और इस ते फालतू तो किमे ना होवे। माँ अपने बालक न्यू पैदा करे है। हाँ। देखी बेबे। माई, इसकी ट्रेन का टाइम हो गया। ना करे ना पागल वाली हरकत तू। आ जाएगी या देखे तू, हैं? ये ट्रेनिंग पूरी हुई और फिर छुट्टी दे देंगे 2-3 महीने की। और थोड़े दिन की बात सै, ताले ताले। नू ना करे। और जो उड़े राख ली, उड़े नौकरी दे दी, तो जयराम जी की। तो क्यों रखेगा कोई, आड़े पोस्टिंग करवा लूंगी, बता ना बेबे। तेरे हाथ में बेटी, पोस्टिंग करवानी। अप्लाई करना तो मेरे हाथ में होगा। अपना मन तो अप्लाई, अप्लाई इधर ही रह जाए। मेरी बात सुन, अपना मन तो समझाना पड़ेगा ना तन्ने। एक बात बताऊं शालू, हम दूसरे के मन ने समझा सकां हां, पर इंसान को अपना ही मन ना समझता। दूसरे ने तो बहुत अच्छी सांत्वना दे सकां हम। मन्ने सोची थी, मेरे दो छोरे हैं, दो बहुआं होंगी, घर में हांडती फिरती सुथरी लागेंगी, ओढ़ेंगी, पहरेंगी, भाज भाज के न्यू बूझेंगी, "माँ, तन्ने क्यां की जरूरत है?" अरे माँ आड़े ठूठ बैठी रहूंगी। तुम्हारी चालदी तो कोन्या माँ, नू बता ना तू। बाबू तो जिद पकड़ रहा है। ले, मैं देवर ने बोल दूं, बाइक काढ लेगा। देवर! चुप हो जा। बाइक काढ ले, तावला दिखा, ट्रेन का टाइम हो है। तावले ही आऊंगी मैं मिलण खातर तो, ठीक है? चलो, ठीक काम हो गया। नरसिंह। आ जा सतीश। आ गया। बस ठीक ही सै। तैं सुणा? बस मौज हो रही है भाई, भगवान ने सुथरे दिन दे रखे। सुथरे दिन ल्या दिए भाई, ये तो बढ़िया। हाँ। लागी तो बाल गया, बड़ा छोरा लाग गया, बहू लागी छोटली। ये बच गए दो देवर भाभी, इनकी भी सुनेगा राम। ना, ये भी लाग गए, पक्की बात है। कोशिश तो भाई लाग ही रहा हूँ करवाण। अगले की इच्छा थी पढ़ण की, बहुआं की भी। माँ पढ़ ले बेटा, मेरे की जोर मांगो बता। वाह तो ठीक है। फिर न्यू सै थोड़ा सा बुढ़ापा का सहारा भी चाहिए। भाई सतीश, कहो तो ठीक सै, सहारा तो चाहिए। फिर आजकल जमाना ही ऐसा हो रहा है, अक नौकरी बिना, पैसे बिना घर का भी तो काम ना चलता है। मेरे तो न्यू समझ थी, जिस तरह नौकरी चलो लाग गए दोनों बालक, एक की बहू लाग गई, एक छोरा लाग गया। हाँ। तो काम चाल सके सै। भाई, काम तो चाल जा सतीश, कि मैं उस बल भी सोचूं हूँ, या छोटली बहू लागी सै, या तड़के छोरे ने बोलण देगी? वो कहेगी, "तू तो मेरी कमाई खा सै।" मजबूरी होगी मेरी ये तो लगवाना, और तो लगवाना पड़ेगा। अपने उरे दाएं बाएं नौकरी मिल जाए तो बढ़िया है, प्राइवेट हो चाहे। भाई, अपने के हाथ में सै, लाऊंगा सरकारी लाऊंगा ना प्राइवेट, तो अपने खेतां में ही हांड लेंगे फिर। यो हमारा बुढ़ापा ही चिंता है। बुढ़ापा भाई आओगा, जो कर्म में लिख रख्या उसने तो कोई सतीश टाल नहीं सकता। बाकी चार सैं ये, कदे कोई सा छुट्टी आ जाए, कदे कोई सा आ जाएगा। 12 महीने का साल हो सै। महीने दो महीने में तो छुट्टी मिलेंगी, आंदे जांदे रहेंगे। बता, हमने के उरे। वाह बात सै, थोड़ा सा मेरे तो पहली आंख्यां में पाणी आवा है। एक अपने रिश्तेदारी में सारा घर नौकरी लाग गया। हाँ। और बुढ़ापे में उनने बेचारां ने कोई टुक्का ही बूझणिया कोनी मिला। वाह ना हो जा। इसे तन्ने बेरा है, बालक के शरीफ सैं अपने, बहू भी दाव भाई भगवान की दया तै ठीक ठाक सै, दाव सेवा पाणी करे सै। अर इब भी वे तो न्यूए कहे हैं, अक बाबू बेशक नौकरी लाग जावां हम, वो 2 महीने में छुट्टी आणा, तीन में आणा, सेवा पाणी कदे कोई सा, कदे कोई सा करे जाएगा, चल चलो, वो तो ले करेंगे, करना तो आने ही सै। और बावला ये तो करम आले सां, जो कि भगवान सुणन लाग रह्या है, एक ते एक लागण लाग रही है। चलो, वो ऐसे करनी है, किम करनी है। और ना तो लोग रपिये दिए भी को लागते ने, और अपने भाई अठन्नी को लागी ना, भगवान की दया तै दोनों सरकारी लागी। ना सुथरा काम हो गया। हाँ। चलो ठीक सै भाई, बहुत बहुत चलो बधाई है तने। हैं? बहू का और बैठण आला हो रहा है सूत बदली का। ना ठीक सै। हाँ, इबकै एक बार मालूम सोचूं, मैं चार उठा पर लाग जाऊं, दिन कढ़ाई करूंगा बड़े सिरे। फिर गाम का मुंह मीठा कराऊंगा। हाँ, मी मीठा, मी वो के कहा करे, मी का नाम आवे सै, मीठा मुंह तो होना चाहिए। हाँ, करावांगे भाई, सारा करावांगे जरूर। ना ठीक सै। हाँ। बहुत अच्छी बात है भाई। और सुणा, तेरे टाबर होए कितने कामयाब है के? लाग रहे भाई, वो प्राइवेट में लग गया छोरा तो अपने। ठीक सै भाई, प्राइवेट भी क्या आजकल घाट समूह देखा तो पैसा तो उसमें भी बतेरा सै। टोयोटा कंपनी में ज्वाइनिंग हुई सै, दिखा डटेगा तो। चलो, ये तो आप अपने करम सै भाई, के सारे के सरकारी नौकरी थोड़ा ही लिख रही सै। चलो, ठीक सै। हाँ, ठीक सै भाई। फिर मिलांगे। ये चाय पाणी बनवा दूँ? ना, बस इब खेत के जाऊंगा एक बार। हाँ, अच्छा, मारे संभाल लूं। डांगर आ जाए उठानी। हाँ, डांगरा का अच्छा है भाई। देख ले, यो माणस के शरीफ सै भाई। सारी हाण बेरा विचार लेंदा आंदा रहे बेचारा। ले भाई, नरसिंह का तो मौज होगी, दो बालक तो लाग गया। अरे ये दो और तैयारी करण लाग रहा सै, ये और लाग जाएगा। सब किम बढ़िया हो गया। बर्बाद हो गया। ये ले, अरे वाह। बाबू। मान गया बेटा। अब पर ऐसी मरले छड़न लाग रहा हूँ। मरले? और आरती तारूं तेरी। लोग तो औलाद ने न्यू कह सैं तू उरा बैठ, तू न्यू कह सै पर ऐसी मरले। तन्ने मेरी तकदीर फोड़ दी। तकदीर? हाँ। तन्ने तेरे हाथी फोड़ ली, मन्ने क्यों फोड़ दी? क्यों? क्यों के? जद देख, ताऊ नरसिंह के दो लाग गए। वो बहुड़ी उन चाल दिन चाल कोनी आवे, महाराष्ट्र पुलिस में लागी सै। खबात कर रखी है अगली ने, स्कूल में गई है और कित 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 पढ़ाई करी है, तन्ने बेरा है इस बात का? उसी इतनी खबात भी कोन कर रखी मैंने। छड़ दे ने। क्यों? आठवीं फेल। आठवीं? हाँ। अरे, हाथ जोड़ जोड़। तेरी कमी सारी। हाथ जोड़ जोड़ की। हाँ। और तीन बार बैठाया। हैं? तीन बार? तीनों बार फेल। हैं? आखिर में क्या बोल्या? गोली खा लूंगा मैं, स्कूल में कोन जा। खा ली गोली। गोली खाण वाला तो लक्षण कर दिया बाबू तन्ने। जा उस दिन पढ़ा दे तो आज मैं भी पुलिस में होना था। के बात बाबू? पुलिस में। मेरे बाबू को भी झूठ बोली आपने। आठवीं में तीन बार फेल हो रही हो। मजबूरी थी बेटा, के करूं? तेरे बाबू आगे क्या झूठ बोल दी? देखो, दारू पी कर शर्म आ थोड़ी बहुत है। क्यों? क्यों? शर्म के धोरे कोन बैठे? अरे कहीं किसने शर्म के बाबू, ये दारू तो मर्दां प्याला सै, ठीक सै। मैं तो मर्द का प्याला बनाण वाला हूँ। हरामजादा, जम्मा शर्म लिहाज कोनी। चर चर ना करे। ठीक कह है बहू, चर चर तू ना करे, बेशरम। शर्म हो जब तो शर्म आओगी इसने। किते बैठण जोगा छोड़ने का कोनी। बैठण में बाबू मैं तेरी खाट काट ली। अरे कसर भी छोड़ रखी है। क्यों? अरे कद्दे भी कोनी इसका लवा लग गया करदा घूंट के। आज ये के ध्यान में आई तेरे? दुख में पीस है। क्या का दुख था? क्यों? एक तो वो भूंडी शिकल का वो न्यू कह सै उसमें रेल डाटण वाला लग गया। पढ़ रहा था अगला जब लग गया है, तेरे फेल ना हो रहा वो। ऊंची ना बोले। ऊंची ना बोले। बकवास मत करा कर घणी। काम धंधा कुछ करना नहीं, हांडे धागा छतरी ठाए। जी लिकड़ जाएगा। जी लिकड़ता, मेरा तो ना लिकड़े, तेरा जरूर लिकड़ जाएगा दारू पी पी के। बाबू, डाट ले, नहीं मैं डाटूंगा पाछे फिर उलाहना। अरे ठीक कह है, के डाट ल्यूं? तेरे में दो दाणा हो तो सुणन ने थोड़ी है मिले। दो दाणा कोनी मेरे में। क्या कहा है? साबत बोरी ठा के टेक दूं मैं, न्यू कह दो दाणा कोनी। बोरी टेक ली, वाह बेटा, ये पैड़ी चल रहा है ना, हाँ। ये पैड़ी चल रहा है ना, तो तेरे से रोटी कोनी उठेगी, ये बाबू, बोरी की बात ये बाबू तेरी कमी सारी। मेरी तो आप पे कमी है। बिल्कुल। हैं? हाँ। जित तो हाथ जोड़ जोड़ छक लिया, बेटा पढ़ ले, बेटा पढ़ ले, छोड़। काम आओगी पढ़ाई, पढ़ ले। और आज यो दुखी है। अरे दुखी मैं हूँ उस दिन ते आज ताई। फिर जामण की टाल कर दिया रे। दारू पीण ती जाम्या था। या भी गलती मेरी है। अक जाम दिया, पाल दिया, पोस दिया, ओड़ जोड़ कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, हैं? अरे इब भी मन्ने कोसण लग रहा है। अरे दुश्मन कम ते कम ईब तो समझ जा। औलाद की कमजोरी हो सै ना, ऊंचा ना बोला बाबू, माँ बाप हो सै। घेटी को बीच की मारेगा, ऊंचा ना बोले, हैं? क्यों, छात में कर लिकड़ेगा? एक बांगड़ ले ले बाबू, एक बट्टा बट्टा लगे। मैं तेरी बाट देखूं छोरा। यो ना माने इतने। बाबू को यो रोज का काम हो रहा, दारू पीने का, बकवास करे बैठ के। शर्मा तने बोलना रे लपर लपरे। ऊंची ना बोले। ऊंची ना बोले, क्या ऐसी करे कि ऊंची ना बोले, ऊंची ना बोले। और नीचे बोलूं तेरे ते। मारूंगा ना थाप। क्यों सुनने आंदे है, मारेगा थाप, क्यों सुना है? अरे कर्म अच्छे करया करे, कोई कोनी कहता ने। हैं? क्यों? लगा के मौत मोह का जे शर्म जा, सही कोनी। बेटा ना बढ़ जा। ना बढ़ जा। बहू के ऊपर चढ़ाई करे है। धरूंगा ना। मरद। अरे तू मेरी माँ कड़े से उन लिया बुला के। तेरी माँ का के करेगा? और लेगा कि मेरे रुपया दे ली? तो? हैं? ते शर्म कोनी आवे। तो उसने पूछूं मैं। किसने पूछेगा? बाबू, तेरे तक के बात करनी से जान। तू आया से कि मैं आया सूं तेरे धोरे? क्यों? मैं तो आराम करूं था। मेरा कोनी घर है। घर है। आग लग जाएगी इस घर के। जा, बूढ़ा न्यू ठहरा। चली गया तो। बूढ़ा ठहरा आदमी बाहर बैठा करें। अरे बैठा करें। मैं छोड़ गया, जोड़ू पड़ी जो उन्हें संभालिए। हाँ, तू तो करिए आया तेरे ला। हाँ। हैं? दुश्मन। मर क्यों जाने? क्या खातर पैदा होया था? लजा दिया तने। हाँ, लजा दिया। बेशरम। तेरा वर्गा बाप हो जा ना, उनकी औलाद नहीं दुखी होया करें। आ गया तम? हाँ, मैं तो आ गया। फिर फोन फान भी ना करया? तन तेरा फोन देखा है? 10 फोन कर रखे हैं, फिर फोन के तो उठावे है? काम लाग रही थी, साइलेंट होगा वो। हाँ, एक बात बताऊं फिर तन्ने? तेरे भाई धोरे कर लेते, ले आते तो हमने, पैदल पैदल आए होगे। पर मेरा किम्बान बिगड़्या ने। पर न्यू छुट्टी क्यूकर मिल गई तमने चाणचक? मन्ने छुट्टी तो कोई कारणवश मिल गई। हाँ। किम बात होगी, क्यों उदास क्यूकर हो रहे हो? उदास ना यार, इस वाली बात में। देख, तेरा रिजल्ट आ रहा है और तेरी नौकरी लग गई। हाँ, और मैं थोड़ा कह के आया हूँ, मेरे घर 5-4 दिन ना है जागा। अच्छा। अच्छा। मन तो रिजल्ट चेक ना करया है, और मैं काले सोचू थी, मैं वेबसाइट है ना खोल के देख लूं, फिर टाइम ना लग गया। मेरा जी तो ऐसा करे, तेरा पांच साथी बदल दूं। तू रिजल्ट किस तरह चेक करेगी, जित नंबर मेरा दे रखा मैंने? तो मेल तो मेरी दी होगी। मेल भी ना दी मेरी। फिर नौकरी भी तो ज्वाइनिंग तमे कर लो। ये छो मन्ना आवे, इतने दिन मत करना पड़्या हूँ, और फिर तू छो में हो रही है। छो में ना हो रही खुशी मैं। तेरे खातर खुशी की खबर ले आया, और फिर भी तू मन्ने मारण तुल रही है, माँ के जा रही है। डर तो माँ का ही है, मधु गई ने, जबे माँ का तो कालजा पाट का था, और मैं तो सच में नहीं सोचू थी, चाहे कि मैं दिक्कत हो जाऊँ, मेरा लिस्ट में नाम नहीं आना चाहिए, सही हो जाए। अरे माँ का ना बुरा हाल हो जाएगा या खबर सुन के। चली तो जाइए ही बे, फिर एक कंडीशन है। के? अच्छा, बात सुन ले, माँ ताई छोटी नौकरी बताओ, और बड़ी नौकरी ना बता दिए। फिर माँ ने भी तो ना बेरा, और ड्यूटी भी मेरी आसाम आओगी। फिर माँ ने तो थोड़ी सी दूर लगे आसाम। क्यों, तू कह गया आसाम है, और माँ सुने गया आसान है। तो हमें मजाक लागे, मन ने बेरा है, बीमारी तो ना उठती, ठीक है, अने बातां लेके मन पे बैठी रहे हैं। दो चार इसी बात बता दी है, न्यू का माँ, अंत्यानी चाह पत्ती ले आऊंगी, उठे चाह का बागान है, ठीक, इसी इसी बात बताई, भूल जाएगी माँ। अरे आप ही ना तो तन्ने बेरा ना, बाबू का सपना पूरा करना है। ठीक से, मैं करूँगी माँ ने हैंडल, दिखा के कर भी होगा। इब गाम में बाबू के जड़े बैठेगा ना, उठे न्यू कहेंगे, "ले भाई, इसका तो छोरा भी नौकरी में, इसकी तो बहू भी नौकरी में।" कितने खुश हो रहे हो, तमने अपनी माँ ना दिख दी, तमने गांव में वाह वाही दिखे है ना। माँ धोरे 24 घंटे मैं रहूँ, उनका जो बुरा हाल है ना अपने बालकन लेकर, उन्हें पैसा ना चाहिए था, उन्हें तो सिर्फ इतना चाहिए था, अगर हम उनकी सेवा करा, तम उनके आखा करो, ठीक है? रुपये का इसमें कोई मैटर कोनी, ठीक सै। बाबू न्यू सोचै है कि मेरी औलाद सुथरी ढाल नहाई धोई रै अर किते बैठे, जिद न्यू सोचै अक देख रहा है उसके टाबर बैठे हैं ये। बेशक है ना, ताम मेरे पर नौकरी करवा लो, पर एक बात बताऊं, मेरा जी ना करता जमा भी। थारे अर बाबू का दबाव में करण लाग रही हूँ मैं पढ़ाई, नौकरी, ये तैयारी, सब कुछ। एक बात बताऊं, कोई भी काम किसे दबाव ना होया करै है। एक बात बता, पहली क्लास से तन्नै स्कूल शुरू करया, जितने तेरा के टारगेट था? अनार सीख लूँ, आम सीख लूँ। दूसरी क्लास में हुई, पांचवीं क्लास ताईं गई, 10वीं क्लास ताईं गई, फिर प्लस 2 करी, फिर 10वीं के बाद में यो हो। सबसे पहले ना छोरी माँ के आंगन ते सीख्या करे, अर पाछे संभालना सीख्या करे सासू के आंगन ते। फिर तो तन्नै सब क्यों करणा आवे है, ठीक सै, माँ का आंगन का भी, सासू का आंगन का भी। अरे इब चाय पानी बना दे। इब इस देश का आंगन का खातर कुछ करेगी? माँ भीतर सै, जा। मर पिटवावैगी या। ये ना सुधरे जमा भी। ला, मैं भी बातां में लगा ली, न्यू कोनी आदमी आया है, थक्या हारा पैदल आया अड्डे ते लेके, सुथरी सी अदरक आली चा बना दूं एक तो। हो ली के तैयार वो बालक है? माँ, ठीक सै बाबू। अच्छा, जाओ, जाइए भाई आराम से। ठीक सै माँ। हाँ, पहुंच जाओ जी, फोन कर दियो। माँ। के हो गया? क्यां तै माड़ा माड़ा मन करी माँ? इसकी तो बाहण सै, थमनै बेरा कोन्या। न्यू ना राजी खुशी हो के भेजूं बालकां नै। सारे भेज दिए, कसर के रह रही है? एक एक करके सारयां नै भेजण लाग रहा है। अर तू बावली, करम आळ्यां नै मिल्या करै नौकरी। हाँ। देश तो हांडण लाग रहा है, ठीक है, गट्टे गट्टे बढ़ाता। औलाद भी करम आळ्यां नै मिल्या करै, अक वो बुढ़ापे में सेवा करवावै उस धोरै, अर तू अपणे पायां पै अपणे आप कुल्हाड़ी मारण लाग रहा है। अर ये बालक चले जाएंगे, के भीतां नै फोड़ के खागा, के करेगा, हैं? के करेगा इन अम्मे का? तेरा हो रहा माथा खराब है। बाबू, ठीक है। एक बार हम राजी सलाह चले जावां। हाँ, जाओ भाई, तुम। ठीक सै माँ, हैं? भाई, आराम से जाइयो। माँ, फोन करती रहिए माँ, तो हम कर लेंगे। भाभी, चिंता ना करो, उरा सूना मैं घर नै संभाल। आजा, आजा, तावली आजा। और पहुंच जा जिद फोन कर दिए भाई। ठीक सै बाबू, कर दूंगा। और माँ, तू माड़ा मन ना करया कर, नौकरी तन्नै बेरा लोगां नै मिलदी कोनी। ना भाई, सारी दुनिया की नौकरी तो मन्नै मिलनी है। क्यों तुम मैं इसे साफ सुथरे, इतने पढ़े लिखे, इतने लायक तुम तो हो। के तेरा बाप सै, इस गांव में और किसी के बालक भी ना लागते जिसे तो यो है गांव आळे थे ना, इब ताईं बोली मारया करते कि एक भी बालक कोनी लाग्या, एक भी कोनी लाग्या, इब लाग्या सै तो तू मुंह फुलाण लाग जा। हेलो। हेलो। हाँ। वो, मैं न्यू कहूँ थी, मैंने और आपकी नौकरी की बात कर ली है ट्रांसपोर्ट में, और बहुत बढ़िया रुपया है। मेरी तनख्वाह तो कुछ भी कोनी आपकी तनख्वाह से। किसी बावली बात करे है, इब तो हम तो तीनों चले गए, माँ बाबू तो कौन रहेगा? आप माँ बाबू दोनों रह लेंगे ये, और बीच बीच में आप मिलण आ जाएंगे। तो मैं तो उरे देख लूंगा, कोई साल दो साल और बाट देख लूंगा। के करोगे? उरे कुछ नौकरी ना है, ना उरे रुपया, आपनै बेरा है इस बात का। मेरे धोरे आ जाओ, मन्नै मकान भी देख लिया है और तनख्वाह भी बढ़िया है आपकी। ठीक सै, ले, मैं माँ बाबू से बात कर लिया तो। हाँ, ठीक है, कर लो। किसका फोन है? तेरी बोडिया का था बाबू। के कह है? वा न्यू कह ट्रांसपोर्ट में बढ़िया मैनेजर की नौकरी है, आ जाओ उरे। बढ़िया बात है तो। तो अजय तो बैग पैक कर ले, कदे वा उड़े तो नौकरी खो ज्या ना, तेरी बाट देखण लाग रहे हैं। पैसे भेज दिए तेरे बाबू ताईं, तै लगा लेगा। तो नई प्रेस भी ले आया। तू बावली हो रही सै के? टोरी होगी ना रुपया में, तो उनका प्रेस करके धर लेगा। मैं तो नाटू हूँ माँ ये। अरे तो बावली नै जाण कोन देंदी, थोड़ी दिन में ट्रांसपोर्ट अपने घर की हो जाएगी, अपना उरा आके कर देगा फिर। बाबू उरे कोई देख लूंगा मैं प्राइवेट नौकरी, रहने दे। देख रखी भाई, बार बार मौके ना मिल्या करे, ठीक है, अपना कर ले तैयारी, चले जा। न्यू कर दे। तू थोड़ा चाहो ना, कोई चौकीदार की नौकरी हो ना, तेरे बाबू नै और बुला लिए कि मैं 10-5 हजार तो देंगे, यो भी कर लेगा। फिर ब्याह के है, उड़े तम इसी रुपये दी जाइयो, यो बड्डा सेठ हो जाओगा, फिर आड़ै थारी कंपनी ला देगा। इतना तेरी माँ सड़ के मर जाएगी, के फर्क पड़ा है? तम होए ना होए, माँ के कोई फर्क ना पड़ता बेटा, माँ है, के बात होगी, माँ ही तो है। माँ न्यू उल्टा और किसे नै माँ कह लियो। अरे बेहूदी, क्यों सारी गांडी बात करया करे? क्या हो गया? बाबू। ए ससुराल को बालक लागता हो, रोण बैठ जाएगी जीते। के बेहूदी? रो ना माँ, तू रो क्या से? एक एक करके तन्नै सारे बालक खिंडा दिए, घर में के रह गया? न्यू तो देख ले। अरे कोई तो माँ न्यू सोचा करे, अच्छा तेरे बालक लाग जा, कमाओ घर पैसे हो जाओ। फिर ना तू छाती बैठा करा किले। बाबू, तू पोली में चल। मैं न्यू ना कहती। ससुराल के बार कह ले, समझ में नहीं आंदी। रुपया सब कुछ है भाई। ए, सब कुछ। कदे देख ले, माथल फोड़े जागी, रोए जागी। रुक जा बाबू, एक बे। भाई, देख, मन्नै तो इस घर में आके टोटा भी देख्या, नफा भी देख्या, पैसा भी देख्या। ना माँ, एक तो देखिए। पर है ना, सुकून बहुत घणा था। अर आज है ना, थारे धोरै बेशक रुपया हो, पर मन्नै चैन कोन्या। माँ, मैं एक बार फेर बात करूंगा तेरी बोडिया तै, मैं। कोई जरूरत कोन्या मेरे बेटा, जाओ कमा लो। हाथ ना जोड़े माँ, कोन जाऊं मैं बस। अरे माँ बाप न्यू कह्या करै, एक बालक तो म्हारे धोरै रहो। अरे पाछे तो आ रही है, बीमारी है, सौ दुख दर्द है, पड़ोसी संगवाओगे के हमने? म्हारी उम्र, ये तो बावला हो रहा है यो। तो के करूं माँ, बाबू की बात नहीं यो मानी। पैसा के पाछे बावला हो रहा है, इन्हें लागण लुगण तै मतलब कोन्या, इसके तो रुपया की गाय ठा के पड़ जाओ बस किते तै। पर बेटा, एक बात बताओ, सब कुछ रुपया ना होता। कोनी जाऊं माँ मैं, बस तेरे धोरे रहूंगा। ना, ये तो तू ना जागा जब भी तेरा बाबू भेजेगा, क्यों ट्रांसपोर्ट में मिलना है ना तन्ने नौकरी। जाओ बेटा, मैं तो जाम जूम कनपुत्ती होगी, मेरा कोना रहा किमे। तेरे बाप के तो चार बालक सैं, दो बेटे हैं, दो बहू है, पर मेरे धोरै तो कुछ भी कोना। तेरे बाप धोरै तो रुपया है, वो तो रुपया में किमे भी खरीद लेगा, पर मेरे धोरै तो रुपया ना अर बालक ना। आज माँ होई अनपुत्ती तो। फंस गए माँ हम तो, बाबू की ना मानां तो मर गए। बाबू की मानो बेटा, यो घर उसे का। मैं करूँ दिखा बात माँ। किमे बात ना करनी, तू भी अपना झोला पैक कर ले, चला जा आड़े तै। कोई बात करण का फायदा कोन्या, यो आदमी ना समझे। ताई, रोटी तो बना दी मन्नै। हाँ। और बर्तन धो दिए। अरे तू रोटी खा ले, नू मत करया कर। ठा दे बेटी मन्नै एक बार। हाँ, कहीं आण होगी रोटी, गड़बड़ बड़ उठण लाग जा। हाँ। बैठ जा। हे बेटी, भगवान तेरा भला करै। देख, दो जान्मे, दोनों के बहू आ गई। और देख ले क्यूकर छोड़ गए माँ बाप नै, हैं? कल मेरी बहू का फोन आया, वो नी फोटो देख्या करै, के बोल्या करै उसनै? Video call. Video call. Video call में मेरी पोती दिखाई, बेरा के बोली? ये बोली, "मम्मा, ये बुढ़िया कौन है?" मैं बोली, मखा, "बेटी, मैं तेरी दादी हूँ, तू मेरे धोरै कदे आवेगी?" न्यू बोली, "हम नहीं आते, हम नहीं जानते दादी को, माँ ने बताया ही नहीं।" भाई, एक नहूँ की जींगड़ी न्यू कहवै अक मम्मा ने न्यू भी ना बता रखी अक दादा दादी के होवैं हैं। मैं न्यू बोली बहू तै, "बेटी, तू कदे आवेगी? मेरी पोती ने फेर ठा ले जा।" न्यू बोली, "टाइम नहीं हमारे पास, टाइम लगेगा तो देखेंगे।" अर एक बात और बताऊं, सोनू ने बहुत बड़ा वो खोल लिया, ट्रांसपोर्ट। Our new सुनी है, घणा बड़ा जागरण करवाया था, पर हम ना बुलाए। उसके भी बालक हो रहा है, उसके छोरा हो रहा है। ताई, तू रो मतना, अच्छी बात है, नौकरी लग गई। के करांगे नौकरी का? अरे जब सेवा ए तेरे बरगी ने करनी है, तो भी तो किसे की बहू है। तो ताई, मैं भी तो तेरी कुछ लागती होंगी, जब तो करती होंगी। बेटी, बात लागण की ना लागण की कोन्या, बात सै संभालण की। अरे जो बुढ़ापे में माँ बाप ने संभाल नहीं सकता, इसे छोरियां का के करेंगे? मैं तन्ने कहूँ, लुगाइयो, बेटे ना जामियो, बेटी जाम दियो। घर बार की करके कम तै कम थारा बेरा लेण तो आ जाएंगी। ये बेटे तो परदेसी लोग हो जाए अपनी अपनी बहुआं ने। ताई, ताई, ताई। फिर के ज्ञान सै तेरे भाई का? के ज्ञान बताऊं? हैं? इसी दशा हो रही है, कानी देख्या भी कोन जाऊं। एक कच्चा जी करया। के फायदे होए औलाद का? ना, इब देख, हम उस दिन के कहो थे, कहवे थे बोले सारे नौकरी लाग गए, अर आपणला कोन लाग्या। अपणा छाती ताणे है ना, अपणा जी राजी सै ना। सुणे, उस दिन जितनी खुशी थी ना, हाँ। आज उतना ही रोणा है। हाँ, रोणा है ना, तो मुकद्दर का किसे नै कोन बेरा हो। इब आपां तो न्यू सोचां, जाणे अपणा टूटेड़ा टापरा सै, छोरा नौकरी कोन लाग्या, टुकड़े दाम खावां सुख तै, खावां है ना। महल माळी सेती कोन चालणे। इब न्यू बता, वो तो फ्लैट फ्लाट के कारण मरे सैं, अर ये दोनों पड़े हैं बुड्ढा बुड्ढी, वो पीसे के काम आए, न्यू बताओ तम। आए किमे काम? भाई नै है ना, हाँ। औलाद कानी कोन देख्या, रुपया रुपया देख्या उसने। हाँ, अरे देख। अगर औलाद कानी देख ना, एक आध दिन तो राख ले राड़ा। ना, इसने तो न्यू है, वो बहू भी लुआ दी, छोरे भी लुआ दिए, न्यू कह रे एक आधी बहू रही जा रे, वो छोटणा छोरा रह जा, तन्ने टूक छे, तन्ने तो पड़े ना रे, हैं? फेर तो न्यू सोची ने, सारे छोरयां ने बहुआं ने बराबर कर दे, अर तू मौज करेगा। इब नै तथ भी कोन बूझे। परसों कहती, बोले फोन आया पोती का, अर बोले पोती न्यू कह, कुण बोल रहा है? अम्मी जी या। बोली मेरा भीतर पाट पाट आवे था, बोले पाटी जावा है इब। भीतर पाट की भी कोनी। हाँ, सही बात सै। फिर मैं तो इब रोज की को जान जाना। और रोण लाग जाए, बता मैं किस तरह धीर बंधाऊं उसकी? एक बात बता। हाँ। थामे नहीं संभालोगा तो कुण संभालेगा उनने? मैं बहू घाल राखी सै, बहू रोटी पोए आवे सै, लत्ते कपड़े धोए आवे सै। ये वाई बात सै, आप उन पर के हो जाओ तो फिर तो जमा ए बेड़ा ए गर्क हो जाएगा। देख, बहू आपकी जगह है और तू तेरी जगह है। दिन में है ना, तू भी जाके संभाल के आया कर। मेरा बताऊं के, मेरा भीतर पाटण लाग जाए, और घणी इस तरह गिर गिर करण लाग जाए। अब मेरा अब रोणा आवे फिर। और वो एकली, उसका भीतर कोन पाटे के, हैं? बहू तो को बार चली जा है, फिर आ जा, हैं? या तो सही है। को बार तू चली जा, को बार बहू चली जा, उनका भी जी खुश हो जा। मैं रोज कोन जांदी न्यू, 2 दिन में, 4 दिन में मैं जा आऊं सूं। मैं भी चल्या जा हूँ, तू भी चली जा, छोरा भी चल्या जा। कितना वो है उनका। वो उनका मतलब मैं बताऊं, न्यू कहा करें, कितने बुला ल्यो और कितने समझा ल्यो, अपने तो समझदार सैं। जो बेटा बेटी छाती तले रहे ना, वो माँ बाप सुखी हैं मेरी जान में तो। अर इनने न्यू सोची, तो सारा नौकरी लगा दे, फिर बस आनंद तै रवांगे। अगली बात ताऊ ने सोची कोनी छेड़ा। पैसा तो पैसे की जगह काम आओगा। बस। औलाद की जगह काम आओगी। आज जे औलाद की जरूरत थी, हाँ। और आज जे वा धोरै कोनी। सही बात। धो के पियोगा के उस औलाद का? और के माथा मारेगा उस रुपये ने, के करेगा? पहली न्यू कोई चिता पे कोनी गेरा उसके। कोई कोनी गेरा। पहली न्यू कहा करदे, बोले आगे लाठी पकड़नी हो जाएगा, बोले आंधे हो जावांगे तो रोटी टुक्का देण नै हो जाएगा, बुढ़ापा का सहारा हो जाएगा, पोता न को पोती ने को बेटे ने, बता के करना। मैं फिर जा रहा हूँ एक बार। जावा खेतां में माड़ी हांडदे फिरदे रहा करो। के करूँ, मैं तो जांदा ही रहूँ। के ज्ञान सै बेटा तेरे ताई का? माँ। हाँ। उसको तो ऐसा ही ज्ञान है। के बात है? वो तो न्यू कह, समझाया कर बेटा, न्यू कह ताई, न्यू कह किमे सहारा कोनी, किमे न्यू तो सही कोनी, अपने कमावे खावे, माँ बेटे उरे बोल के बतलाया करदे, जब तो न्यू कहा करदी, अरे तू कोन लाग्या सत्यानाशी, तू कोन लाग्या सत्यानाशी, वो भी लाग गया, सारी बहू ला दी। न्यू समझा, न्यू कह जिसके बेटा बेटी सुखी हो सै ना, तो माँ बाप का जीवन भी सुखी होता ही, न्यू कह। थमने बता के दुख सै, रोटी टुक्का मैं पोए दूं सूं, माँ, मैं तो लत्ते कपड़े धो दूं सूं। उनको समझ में तो ना आती। तो रोए जा है और फिर जब बेहोश हो जा है। मन्ने तो न्यू बोली, तेरे तो बेटी सै बोल्या, तेरी तो दुख सुख की बूझ ले सै। मेरे तो भाभी कोनी बोल्या, कौन बूझे मेरी? बहू तो बातें कोनी करे बोल्या। कदे 12 महीना में, 6 महीना में मैं कह दूँ फोन मिलाण की, जित तो फोन उठावे सो है। यो कंडम काम कर दिया उनने, देख। तो माँ नौकरी लागे पीछे के परिवार ने भूल जा। भूल गए भाई, वे तो जम्मा भूल गए। और उड़े जन्मदिन मना ले सै, उड़े जापे काढ लिए। और तो और न्यू भी कोनी, भाई इनने ली सै एक बार इनका जी राजी हो जा। इब इनके मन मन में के राखी बना देनी रंदी होगी बेचारा दोनों के। कोनी है? सही बात है। किसने कहूँ है? बेटा सुणे ने, बहू सुणे ने, पोता पोतियां आण ने मुंह माथा भी कोन देख्या सै, भाई किसे सै। फिर माँ भी तो कहे हैं, हाँ। कि या बूढ़ी कौन है? हाँ, उसके तो कहेंगे, पोता पोती। कहेंगे। हाँ। हाँ बेटा। क्यूकर माड़ा सा मन कर रही है? अरे माड़ा मन तो तेरी ताई कानी कर रही हूँ, देख लिया सो कन सोनू न, बहू न, बोटली न, देख के निस्तरे हैं। अरे न्यू भी आखिर कदी। नौकरी वाले सैं सारे, तेरा क्या दिक्कत है फिर? मेरा दिक्कत न्यू सै बेटा, तू मेरे धोरे सै। हाँ। अर दन रोटी खुआ के दाऊं, तेरे बाबू रो हमें ठाठ तो सो, ठाठ तो तामी सो, सो ने। और उनका पोता पोती भी हो गए देश परदेसां में जाके ने, और ये दोनों पड़ी रहे सैं, इनकी ते थे कोनी पूछे। बेरो कोनी, मन्ने तो मिला बाबू, और तू, अर इन्ने या। हाँ, कह दे तेरी बात है, वो अशोक लग गया, अशोक लग गया। अर वा सोनू वाली बहू लागी ने, उस दिन मारण चढ़ गए थे। मैं तेरे बाबू ने या बात कही थी, बेटा, मैं तन्ने मारण कोनी चढ़ी, या बात ना कह, तू मन में ना ले, मैं न्यू कही थी, अच्छी बात सै। घाट ने तू। माँ, नौकरी के ऊपर मारण ना चढ़े इसके, दारू के ऊपर मारण चढ़्या था बाबू इसके, झूठ बोल रहे हो। कह लेगा माँ सूं, कोई बात नहीं। मेरा मन भूंडा कोनी लागे बेटा, मेरे में खोट सै तो तू कह, दो क्यों चार कह ले, सुनूंगी। वाली तो माँ उस दिन गलती होगी, वो लागी उस दिन मैं दुख में पी ली थी, पाछे पी सकदी। ए, देख सत्यानाशी काम इसके। क्या का दुख हो गया? यो भी पाप भरना सै तेरा बाबू भी उधर मन्ने न्यू बोल्या। मेरे तो भीतर में आग लाग रही सै, वो सांड बरगा थोबड़ा आला बोल्या, गाल मार नी जा। ऐसे टांगी बोल्या, यो कोनी लाग्या नौकरी में, किस्मत की हो नौकरी, घणा स्याणा ना बणे, our new यो सै देख ले। माँ बाप का कर्म उसका वो है, अच्छा हो सै, जो औलाद कन्ने रह के उसकी सेवा कर दे। तो मैं भी न्यू कहूँ सूं, तो देख लिया मैं, न्यू कह रहे ठोकर लागी है, तले नै देखे सै आदमी ना, ऊपर नै देख के चाले सै। ठीक, कोई भी हो चाहे। काम कर लूँ मैं। कर ले बेटा। इब के कहना चाहता तू? बहू आगे मेरी बेइज्जती करे था के? इसमें भी साथी को था माँ। है भुंडा थोबड़ा मरुंडा साबर है। भाई, मैं देख, बेइज्जती की बात समझ जा कि मैं समझ, जो साची बात हो ना, वो मेरे तो कहे बिना कोनी रहे। रहण दे घणा तू हरिश्चंद्र की औलाद बणन ने। हरिश्चंद्र की कोनी हो। और? बाबू की सूं। बाबू तो बाबू, हरिश्चंद्र भी होगा किसे का बाबू। ठीक सै, काम कर लिया कर, ठीक ही होए सै, जा। रोटी है के? सुना? हाँ। खड़ी हो। मैं तो भाई तो लिया आया। अरे, अरे राम रे, किमे लाके घर पी ले आऊं कढ़वा के। फोन फान आया था कोई से का? किसे का ना आया। ले, मैं के करूंगी पैसे? पैसा की जरूरत तो तन्ने है। पैसा की आए तो तेरे लाग रही है। न्यू कर, इन पैसा ने न्यू कह दे, रोटी पो देंगे। हाँ, भूख लाग रही, कालजा करड़ करड़ करे है। थोड़े लत्ते पड़े हैं बाथरूम में, इन पैसा ने कह दे, न्यू कह भाई, एक बार थोड़े लत्ते धोइए म्हारे। पैसा ने कह दे, घणा भुंडा हाल हो रहा घर का, वो झाड़ू पोछा कर देंगे। कह बावली, अरे कौन बाप इसा है जो न्यू नहीं सोचे, अगले बालकां सुथरी ढाल घर बस जे, अच्छा लालन पालन हो उनका। मन्ने कोई बुरा सोचा था के? मन्ने न्यू बेरा था अक उस शहर में जाके उसकी चकाचौंध में खो जाएंगे वो, अर माँ बाप ने कती भूल जाएंगे। अर सोच के तो मन्ने वे लाए थे, अगले महीने दो महीने में छुट्टी मिले, जिद मिलण आ जाए। अर वो उनका टाइम नहीं लागे सै, तो उनने बेरा कै साल हो लिए, म्हारा के हाल हो रहा होगा। गैल ले जा, मन्ने के न्यू बेरा था अक वो कती त्याग देंगे। तेरे पोता पोती न्यू कहवैं हैं, हमें तो पता ही नहीं कौन दादा कौन दादी। अरे ऐसा कौन करया करे रे? अरे माँ बाप, हमने भी तो न्यू आस करी होगी ना, अक बुढ़ापे में म्हारा सहारा बनेंगे। मैं तो न्यू कहूँ हूँ, भगवान, जै इसी औलाद होती हो ना, तो ना दे राम, बांझ ठीक हो है। अरे बावली, बालकां ते कदे बुढ़ापा दुआ ना दिया कर, ऊपरला सब किमे देख, समझे? म्हारे मरया पाछे। अरे, आज अपने में दिन आए ही, कल उनमें भी आवेंगे, उनके भी बालक सैं। ताई, न्यू क्यों करे है? कल समझाई थी ना मैंने, फिर तेरी तबीयत खराब हो जाएगी। बेटी, तेरे ताऊ ने कह दे ना, और रुपया तो हम सारे सुख खरीद सकां हां, पर मन की शांति कोना खरीद सकते। खाणा खरीद सकां हां, पर या पेट की भूख नहीं खरीद सकते। रुपया सब कुछ ना होता, परिवार तै बड्डा रुपया ना होता। आज हम ठूठ बैठा दिए, के काम आया तेरे यो रुपया? तू तो न्यू कहा करता, बहुत रुपया होगा। रुपया आया तो बालक गए। रहनी एक चीज है, के रुपये ने राख ले, के बालकां ने राख। ठीक है भगवंत, रुपया तै सामान खरीदा जा सके, सुख चैन नहीं खरीदा जा सकता। पैसे चाहे किमे भी कर ले, लेकिन औलाद तै संस्कार नहीं दे सकता। ये मेरा ही पैसा का चश्मा चढ़ रहा था, मन्ने के बेरा था अक औलाद आखिरी माँ का अपने साथ या करेगी। और भाई, थमने भी या स्टोरी देख ली होगी रे उस्तादो। माँ बाप औलाद ने पढ़ावै है, लिखावै है, नौकरी लगावै है, क्यां खातर? अक उसके बालक अच्छी जिंदगी जीवें, अपने बालकां ने पढ़ावें, लिखावें, सुथरी ढाल रहें। लेकिन आजकल बालक के करें हैं, उस पैसा का चकाचौंध ने देख के, उस शहर की चकाचौंध ने देख के, और अपने माँ बाप ने भूल गया है। और कौन से माँ बाप जो थारे खातर आप आल्ले में सोंदे और थमने सूखे में सुआया करते, आंगड़ी पकड़ के चालना सिखाया थारे माँ बाप ने थारे ते। अरे थारा अगर किमे दिक्कत होती तो कंधे पे गेर के ले जाया करते माँ बाप। और जिस टाइम माँ बाप ने थारी जरूरत पड़ी, उस टाइम थम लात मार दो हो। तो भाई, ये अच्छी बात नहीं है। पैसा हर एक में नहीं होंदा रे। इतने रिश्ते दूर ना ले जाओ अक अपने माणसां ने न्यू बताणा पड़े अक यो तेरा यो रिश्तेदार है, यो तेरा वो रिश्तेदार है। अपने माणसां ती न्यू बताणी पड़े, अपने बालकां ती न्यू बताणी पड़े अक यो तेरा दादा लागे है, यो तेरा चाचा लागे है। इसे रिश्ते बनाओ जिसमें बालक खुद न्यू कहवैं अपने मुंह तै अक हाँ, यो मेरे पापा का भाई है तो मेरा चाचा ताऊ पाओगा। और भाई, पैसा का तो थमने पीछे सी देखा होगा, या कोरोना लग गया, लोगां पे खूब रुपया था, किसे काम नहीं आया वो रुपया। काम आया सै तो उसका परिवार, उसका कुटुंब, कबीला, इंसानियत काम आई है, ना कि रुपया। तो मेरे भाइयों, इसने बकस दो रे, इंसानियत बना के रखो, भाईचारा बना के रखो, ताकि आने वाले टाइम में काम आओ। अपने बालकां शिक्षा दिया करो, अक यो थारा गाम सै, या थारी जमीन सै, यो थारा घर सै, यो तेरा दादा लागे है, यो चाचा लागे है, यो ताऊ लागे है। बालकां ने भी गाम की संस्कृति सिखाओ, अक भाई ये परिवार सै, ये थारे नू लागे सै। तो इसी के साथ भाई, जय हरियाणा, जय हरियाणा। और डटियो भाई, कदे चले जाओ, एक वो बटन हो सै, उसने भी दबा दियो, सब्सक्राइब करियो, कमेंट कर दियो। हमने भी बताने दिया कर किमे, आप भोंकी जावे। वो जो बटन है ना, उसने दबा दिया करो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा, थमने भी मजा, हमारा भी घी सा घल जाएगा। और नए नए नाटक देखने को मिलेंगे आपने। बोलता रहिए।